जय जोहार संगवारी हो। आज हमर पारा में छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले भैया मन आए रहिस हे। ओमन ह बहुत बढ़िया बात समझाइस कि कइसे धीरे-धीरे हमन ह अपन संस्कृति अउ बोली भाखा ल भुलात जात हन। छत्तीसगढ़ी बोले बर हमन ल शरम लगे ल धर लेथे, जबकि दूसर राज्य वाले मन ह अपन भाखा बोली ल बोले बर नइ शरमाए। त हमन काबर शरमाथन? इही बात ल हमन ल समझना हे। अउ हमन ह छठ, करवा चौथ, आनी बानी के तिहार ल मनाए बर धर ले हन, जेन में हमर छत्तीसगढ़ के तिहार नइ हरे, फेर अपने तिहार ल मनाए बर भुला गे हन। हमर छत्तीसगढ़ के पहिली तिहार हरेली हरे, जेन ल हमन ल बहुत अच्छा से मनाना हे। अउ इही उपलक्ष्य में 16 जुलाई को जबर हरेली भिलाई में रखे गे हे। इही में सब ला संघरे के नेवता दे बर आए रिहिस हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले भैया मन ह। आप सब ला 16 तारीख को आना हे, हरेली ला जबर बनाना हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले भैया मन के वीडियो ला आप मन से साझा करत हव। वीडियो ला पूरा देखू। जय छत्तीसगढ़। 16 तारीख को सब झन ला जाना हे अउ जबर हरेली मनाना हे। जतका सुंदर छठ ला लोग, जतका सुंदर जगन्नाथ यात्रा ला लोग, जतका सुंदर आन प्रदेश के आए आदमी मन के तिहार ला मनाना चालू करे, वतका ही स्पीड से हमर तिहार मन खत्म होत जात। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। अभी हमन ए मेरन जतना झन भी एकत्र हो हन, एकर हमर मकसद ये हे कि छत्तीसगढ़िया त्योहार हे, हरेली तिहार हे, छत्तीसगढ़ के पहली त्योहार हे अउ छत्तीसगढ़िया मन के मेन त्योहार तको हे। तो छत्तीसगढ़ में रिथन चाहे कोई भी हो, तिहार ला हमर बराबर मनाना हे। पवन भाई हरे, जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जुड़े हुए हे, बहुत पुराना सेनानी हे। छत्तीसगढ़ महतारी की जय। हरेली तिहार छत्तीसगढ़ के माई तिहार। माई तिहार के मतलब छत्तीसगढ़ के तिहार में पहला तिहार, जेकर से हमन अपन चाउर ला भूंजब चालू करथन, एकर बादे दूसरा तिहार मन ला मनाथन। सर्वप्रथम पहला तिहार हरेली छठ। अउ आज छत्तीसगढ़ में हरेली तिहार के परिस्थिति ले, आज अभी कोनो नानचन लइका ल पूछो, हरेली कइसे मनाथे, तेला नहीं। हरेली के मतलब जानथे कि हाँ, कोनो एक झन आही, सुबह मोर घर में नीम पत्ता ल खोंचके हो जाही, हो गे हरेली खत्म। हरेली के मतलब अउ हरेली के उद्गम बहुत सुंदर ढंग से। अपन घर में रोज हम रोज दिन हमन ह सुबह से तैयारी करथन, अच्छा अच्छा खाए पिए के बनाथन, अपन नांगर बखर के अपन बइला मन के पूजा करथन, बइला मन ला लोई सोहारी खवाथन। ये छत्तीसगढ़िया परंपरा। अउ आज छत्तीसगढ़िया परंपरा निरंतर कहीं ना कहीं आप देखो खत्म होत जात हे। लोग जतका सुंदर छठ ला, लोग जतका सुंदर जगन्नाथ यात्रा ला, लोग जतका सुंदर आन प्रदेश के आए आदमी मन के तिहार ला मनाना चालू करे, वतका ही स्पीड से हमर तिहार मन खत्म होत जात हे। आज छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान हे, छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान हमर बोली भाखा हे, हमर तीज तिहार हरे न। लेकिन हमर तीज तिहार मन जैसे जैसे नंदात जाही, जैसे जैसे खत्म होत जाही, वैसन तिहार खत्म नहीं होत, वैसन हमन खत्म होत। आज छत्तीसगढ़ में हमर मन के अगर स्थिति ह बदलही, त हमर तिहार के स्थिति बदले लगही। हमन बढ़ चढ़ के ओला मनाना चालू करबो, हमन लोग लोग कर जाबो, ओला गौंछत जाबो, बतात जाबो कि हमर तिहार हे, हमर रोड में आके जब ओला मनात जाबो, निकालत जाबो, तब जाके हमर कला अउ संस्कृति बाँचे रही। आज छत्तीसगढ़ के व्यक्ति अगर कोनो राजनीतिक दल में जब टिकट मांगे जाथे, त कौन से जात के? हम सतनामी। हाँ, तो तोर सतनामी कतका मोट हरे? अउ वही बाहरी आदमी जब टिकट मांगे जाथे, तो पूछत नहीं। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ले ज्यादा हो जाही का कोनो? लेकिन आज भी छत्तीसगढ़िया मन के साथ वही शोषण। अब व्यापार के एम चल जाओ शोषण, अब राजनीति के एम चले जाओ शोषण। आज हमर लइका मन के आने वाला भविष्य सोचो, आप मन अपन आप मन सोचो, ये जीवन कइसनो करके खत्म हो गए, लेकिन आपके जिन लोग लइका हे, तेकर मन के जीवन ला सोचो, कतका अंधकार में। आज हमर मन का रोजगार नहीं हे, आज हमर बोली भाखा ह ओतका प्रचंड नहीं हे कि आज हमर लइका मन हमर बोली भाखा बोले में मत शरमाए। थोड़ा बाहर निकल जाओ रोड में, तहाँ हिंदी मारे चालू कर दे। मैं अपन कॉलेज में तक छत्तीसगढ़ी बोलता हूँ, मैडम ला तक कहिथँव, मैडम समझ में नहीं आत का बोलत हव। हाँ, ये दे, ये हमन नहीं बोलबो तो हमर लोग लइका मन कैसे बोलही? अउ छत्तीसगढ़िया बोलबो तो हमन छोटे नहीं हो जान, ये हमर स्वाभिमान हे, यही हमर अभिमान हे ना। अउ काय आ जाए बताओ, अउ काय कर डर? छत्तीसगढ़िया जेन हमर माई भाखा हे, जेन हमर माई तिहार हे, हम नहीं मानबो, कोन मानबो? लेकिन आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया बोली अउ छत्तीसगढ़िया संस्कृति बाहर से आए व्यक्ति मन खत्म नहीं करे, हमन स्वयं खत्म करे। हमन बोलते नहीं है, हमन अपने तिहार ला नहीं मनात हन। अभी ये दीदी बताइस, 1 घंटा इंतजार करत हन मेरे, यही आही शिव जी के बारात की, हैं? शंकर भगवान के बिहाव हमर छत्तीसगढ़िया समाज में गौरा गौरी के रूप में करे जाथे। एक झन इंतजार करत होहू, कब आही कहिके। ये हमर छत्तीसगढ़िया मन के ओरिजिनल बिहाव हे शंकर भगवान के। कइसे करथन नहीं, एदे पारा म गौरी रखथन, ओदे पारा म गौरा रखथन, रात भर मांदर ओहे साथे, रात भर बाजा बाजथे, नाचथन। ये हमर मन के संस्कृति हे जी। नवा कपड़ा पहिन के साथ में चल देथन। यार, आज तक कोनो हरेली नवा कपड़ा बिसाए हो? कोनो बिसाए हो नवा कपड़ा? हमर तिहार ला हम नहीं मनाबो, दूसरा थोड़ी मनाही। हमर तिहार में हमन आके नहीं खड़ा होबो, दूसरा थोड़ी खड़ा होही। आज भारतीय जनता पार्टी या कांग्रेस पार्टी, कोई भी दल हो, वो बाद में हे। जब तक मोर समाज हे, ना भाजपा वो समाज में आ सके, ना कांग्रेस आ सके। आज यहाँ भाजपा के कोई सपोर्टर होही, कोई कांग्रेस के सपोर्टर होही, आप अपन घर में भाजपा कांग्रेस के चप्पल उतार के आवव। छत्तीसगढ़िया से एकदम पाँव छू पैलगी निवेदन करना चाहत हूँ, हमर तिहार ला मनाओ। काबर हमन जब तक हमर तिहार ला नहीं मनाबो ना, खतम तिहार नहीं, खतम हम। आज लाज लागही, काली लाज लागही, मरन दिन लाज शरम सब खतम। काबर जब मोर ऊपर विपत्ति या मोर ऊपर तकलीफ आही ना, अउ मोर पेट में जब अन्न नहीं जाही ना, त आदमी मन भीख मांगे बर तब उतालू हो जाही। आज छत्तीसगढ़िया मन के वही स्थिति, आज रोजगार नहीं मिलत हे। आज रोजगार बर दर बदर, मैं इंजीनियर हूँ, अइसने घूमने गए हे नो हूँ, इंजीनियर करके बैठे हूँ, इंजीनियरिंग करके, लेकिन आज रोजगार नहीं मिलत। मोर माँ बाप ह मोला 5 लाख, 7 लाख रुपए खर्चा करके इंजीनियरिंग करवाए, अउ आज अगर मोला कोई 5000, 6000 की नौकरी में रखी तो बिहार ले, उड़िया, महाराष्ट्र से आके ये मन ह 50,000, 60,000 की नौकरी करके मैं ओकर मन के झाड़ू पोछा करूँ। मैं लड़ नहीं लूँ अपन छत्तीसगढ़। एक बार सोचो अपन आप, मोला मत सोचो, कहीं नहीं। लइका आय रिहिस, एक झन सुने, हमन छोड़ देन भाई, लेकिन एक बात कम से कम बैठो, 10 मिनट ना कोई एकांत जगह में बैठो और अपन आप ला समझाओ कि वाकई में वो जो लइका बोलिस तेन ह सही बात ला बोलिस। दीदी, ये लइका मन बिचारी मन कहाँ जाही, का करही? ज्यादा से ज्यादा 12वीं पढ़ही, कॉलेज MA BA करही, ओकर बाद चूल्हा फूकही। ये छत्तीसगढ़िया मन के सोच हे, एक्स्ट्रा कुछ नहीं हो सके। हमर मन के लइका मन ह ना IAS बन सके, ना IPS बन सके। हमर मन के लइका मन ह ना राजनीतिक में आगे जा सके, ना व्यापारी में आगे जा सके, ना उद्योग में आगे जा सके, कोई भी चीज में। आप देख लो, आज स्थिति बहुत गंभीर हो चुकी है। अगर आज छत्तीसगढ़िया मन लड़ना नहीं चालू करबो ना, मैं आप ला बता दूँ दीदी, मैं तो रोजी मजदूरी करके कोनो में ठेला ढपेल के जी लूँ, पल लूँ, लेकिन आप मन के लोग लइका मन, ये हमर मन के भविष्य मन नहीं खराब होना चाहिए। दर बदर भटके लगी। आज रोजी मजदूरी करके 200-400 रुपये कमाथे, 200 दारू पीथे, 200 रुपये घर लाथे। छत्तीसगढ़िया मन ह कमजोर नहीं है दीदी, छत्तीसगढ़िया मन इसे नहीं कोढ़िया। छत्तीसगढ़िया, हाँ, छत्तीसगढ़िया मन का ना काम करने वाला लइका कोई नहीं। संस्कृति सब आप लगातार 6 साल से 6 बछर हो गए एला करत, और एला आयोजित छत्तीसगढ़िया क्रांति सेना करथे, जे एक गैर राजनीतिक संगठन हरय, और सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मेन उद्देश्य छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार, छत्तीसगढ़िया मन के बोली भाखा, तीज तिहार, अधिकार और स्वाभिमान के लड़ाई लड़ना। बोल बोल के सीख गया, कल का है स्पीड में बोल डरे। ये है, दीदी मन भी देख के हाँसथे। ऐसा नहीं है दीदी, देखो, का है ना, छत्तीसगढ़िया मतलब मैं कोतवाल हूँ, मोर नाम शुभम वर्मा है और मैं छत्तीसगढ़िया समाज बर मैं कोतवाली काम करत हूँ। मोर नौकरी लगे मत लगे नहीं पता, ठेला पेल के जी जाहूँ, लेकिन जीवन भर छत्तीसगढ़िया मन ला हर वार्ड में जाके, हर एरिया में जा जा छत्तीसगढ़िया मन ला इसने कोतवाली कर करके जगात रहूँ। हर कोंटा कोंटा जा जा चिल्लात रहूँ, जागव रे जागव, आज नहीं काली जागहू। अब यहाँ आज आप आए हो, बोर हो गए ताई? हाँ, वो मन ला लाबे। ले ले, वो मन ला लाबे। ये एक कोतवाली करत हूँ दीदी, सेवा करत हूँ। जीवन में भगवान करे कहीं मत मिला, काबर मेहनत कर लेबो दीदी। आज जो लोग हैं, अगर आज मैं मोर भाई मन संग, आज मोर बहिनी मन संग मैं लड़ना चालू कर दूँ, काली मोर छत्तीसगढ़ महतारी आजाद होगे और वो घोषणा होगे कि 100% में 100% रोजगार दे छत्तीसगढ़िया मन ला, का पता वो 50 में एक नंबर मोर बेटी या बेटा सामने से बे। ये स्वार्थ। मैं कितना दिन की छत्तीसगढ़ महतारी आजाद हुई, उस दिन घोषणा होगे कि 100 में 100% छत्तीसगढ़िया ला, मोला साले कम से कम कोनो सुपरवाइजर की नौकरी मिली। चाय पानी पियाहूँ कोनो ला? हैं? तो आप मन से निवेदन है, जागव दे। अगर थोड़ा कोशिश करत हो भाई, एकदम छत्तीसगढ़िया नहीं बोल सको, और आप लोग इतना अच्छा बोले हो, बहुत खास बोले ला ऐसे लगत, पता है? क्योंकि छत्तीसगढ़ में हन तो छत्तीसगढ़िया जरूरी है, है ना? तो मोला तो बहुत खुशी होइस, मोर भाई इतना अच्छा हंस हंस के जवाब दी। जो हमर आज संस्कृति ल बचाए बर, हमर हरेली ल मनाए बर, आप मन के बहुत बहुत धन्यवाद। मोर भाई अउ हमर दीदी मन के भी सबके धन्यवाद। बहुत अच्छा किया, ज्यादा बोले नहीं। दीदी, चल, तहूँ दो बात बोल। पहले तो मैं ये बोलूँ कि ये जो मोर भाई मन बैठे ना, इनकर मन ऊपर मोर बहुत बड़ा गर्व है। एकर सेती कि हो सकथे बैठक में मैं पहली बार आए हूँ, है ना, पर मैं ये चाहत रहे ना, जो पहली मन में सोचा हूँ कि छत्तीसगढ़िया मन एक हो जाए, एक हो जाए, जो आज मोला देख के ना इतना अच्छा लगत हे कि ये बैठक ना बहुत पहले होना रहिस हे। अगर बहुत पहले होती ना, तो ये स्थिति नहीं आती, है ना? और ये स्थिति भी नहीं आती तो आज जात पात वाली बात भी नहीं होती, है ना? अगर छत्तीसगढ़ ला वाकई में बचाना है तो कोई भी रहे, जात पात में बिल्कुल मत आओ। हो, ये बोलिस ना भाई है कि मैं छत्तीसगढ़िया हूँ, मोला छत्तीसगढ़ पर ही गर्व होना चाहिए, है ना? तो यही सोच हमला रखना है, ठीक है? जैसे बहुत सारा उदाहरण दिस हे, तेली, कुर्मी, सतनामी, साहू, धोबी, दुनिया भर के। तो ये वो जात वैसा नहीं माने, ये मानना है कि हम लोग छत्तीसगढ़िया ही है ना, तभी हम आगे बढ़ पाबो। और नहीं तो फिर ये देखो, वो होथे, वो होथे, ये चीज नहीं। और ये बैठक को ना बहुत शायद लेट में निकले, मैं शुरू से अगर ये चीज होती ना, तो आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ के ही राज होती, अदरवाइज मन के राज नहीं होती। मोर ख्याल इतना ही है कि 16 तारीख को ये हरेली दिवस है, पहला त्योहार है हमर छत्तीसगढ़ के, तो एमे सबला शामिल होना है। एकर द्वारा हमला पता चली कि हमर त्योहार में का होथे, का नहीं होथे, ये सब के बारे में। और ये जो बोले, एकर मन के साथ देना बहुत जरूरी, वो इसलिए क्योंकि हमर भविष्य जो भी है खत्म हो चुके हैं। हमर जो पीढ़ी है, जो आने वाला पीढ़ी है, अगर हम साथ देबो ना, तो ओकर मन के भविष्य अच्छा बनही, यानी कि ओमन नौकरी में लगी। अगर हम छत्तीसगढ़ के साथ देबो, एकर मन के साथ देबो, ये लड़ाई में हमला खड़े होना है, सबला एक साथ रहना है। प्रदेश स्तर पर सोनादार छठवा बंछर बैला गाड़ी के जुलूस, जैसे कि अब बैला गाड़ी तो हमन के पास नहीं हो सके, तो हमन के ना जैसे जो भी सुविधा मिलत हे, ओकर से हमन ला सब जगह दीदी मन ला जाना है। रैली के रंग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग सब दीदी मन ला सब जगह जाना है, ठीक है? बहुत भैया के यूट्यूब चैनल है भिलाई टाइम्स के नाम से, और बहुत सुंदर चैनल है, बहुत बड़े चैनल है, छत्तीसगढ़ के एक जाना माना चैनल हरे। तो आप सब झन से निवेदन, हमर छत्तीसगढ़िया हरे, हाँ, जात ला नहीं, हमर छत्तीसगढ़िया, यशवंत छत्तीसगढ़िया हरे, ठीक है। भाई हमर भैया हरे, आज हमन ला जतका हमन हा करत हन, हमर मन के बीच में आए हैं, हमन ला सुनही, बताही, समझाही, और वो दिन भी हमर मन संग दिन भर रही, ठीक है। तो 16 तारीख के चलना है नहीं सबो झन ला? हाँ। कस के कहा वो? दोनों हाथ उठा के जयकारा लगाना है, घरों घर जाके निमंत्रण देना है, न्योता देना है, वो मन ला निकालना है बाहर, ठीक है। अपन तिहार, अपन तीज तिहार मनाए बर कम से कम अपन घर के डेहरी नहाक के बाहर आना है। कहाँ? मतलब सतनाम भवन जाना है, सतनाम भवन से पैदल यात्रा रिसाली तक जाना है, छत्तीसगढ़िया तिहार, ठीक है। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। गुरु बाबा घासीदास की जय। बहुत बहुत धन्यवाद। चलो, अमलेश्वरी मैया की जय। बहुत 5 लाख के जनसंख्या कम से कम आए के अंदाजा है भैया मन के द्वारा बोले गए है, और बहुत सुंदर ढंग से मनाया जाही। सम्मानीय छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष, सम्मानीय छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पूरा प्रदेश प्रभारी आप लोग दिन रोड में दिखे। जी, मतलब एक वो दिन छत्तीसगढ़ के सबसे बड़े जो हरेली तिहार रही, वो भिलाई मनाए जाए। भिलाई मनाए जाए। और हमन अभी ये कोशिश करत हन भैया, घर घर जाके न्योता देना, हर एक घर में सबला निकालना है अपन छत्तीसगढ़िया मन के त्योहार हरे यार। छत्तीसगढ़ के पहली त्योहार हरे। सबला निकलना है, त्योहार मनाना है और निकलना है सतनाम भवन, सेक्टर 6 से निकलना है, रिसाली तक जाना है भैया। सेक्टर 6 से शुरू हो गया। और प्रदेश के जो रैली होगी, रिसाली दशहरा मैदान में। रिसाली दशहरा मैदान लास्ट ही, वहाँ हमार नाइट, रात तक से हमार कार्यक्रम चली। अच्छा, सांस्कृतिक कार्यक्रम तक होई का, लोक अर्जुंदा वाला मन के? बहुत हाँ, लोक अर्जुंदा है। रतिहा दशहरा मैदान में, अच्छा, रात में हुई। छत्तीसगढ़ में आए। आपके घर के बाजू में। हाँ, रिसाली में घर में। महिला मन से बात कर लेते हैं। पहली तिहार है छत्तीसगढ़ के हरेली और वो भी 16 तारीख के भैया। का कुछ तैयारी, का कुछ डिस्कस करो आप? ये छत्तीसगढ़ क्रांति सेना है ना, भाई मन ला मोर बहुत गर्व है कि हमर छत्तीसगढ़ के ये जो पहला त्योहार है, एकर लिए भाई मन हा हर घर घर जा जाके बढ़िया प्रयास करत है। और मैं भी वो दिन यही चाहूँ कि हर छत्तीसगढ़िया बाहर निकले, जैसे बाकी त्योहार के भी बहुत जोर शोर है ना, उसी तरह हरेली त्योहार के भी बड़ा जोरों शोर होना है। और 16 तारीख को रैली है, 17 को सब अपन हरेली त्योहार मनाते हैं। बिल्कुल। आप पहली बार जुड़े क्रांति सेना से? जी हाँ, मैं पहली बार जुड़े ये हूँ। मना रही कि आप मन जुड़े हो? भैया मन भी आइस हे और देख के भी मोला ये अच्छा लगिस हे और मोला बहुत अच्छा लगा है कि मैं ये सब चीज में आगे आत हूँ। क्या नाम है आपके? सरस्वती जाटव। जी, जी, जी। बढ़िया, पंथी भी तको रही थी। जी। और उनसे शुरुआत गुरु घासीदास बाबा जी के नाम लेते हैं। क्या नाम है आपके? संतोषी साहू। जी, जी। तो एकदम तैयारी है, आप का बताइस हे भैया मन ह? भैया मन ह बताइस हे कि हरेली तिहार ला अच्छे से मनाना है, हमर छत्तीसगढ़ के पहला तिहार होथे। तो पहली तो हमन ह देखन कि छोटे छोटे रहन त मस्त अपन गाँव में हमर दाई ददा मन ह वो नांगर मन ला धोए, खेत में नांगर मन ला लाए अउ चीला रोटी बना के मस्त चढ़ाए। अब नंदा गे। अब सब ये नंदा गे, हमर लोग लइका मन तो हरेली तिहार ला जानबे नहीं करे। जानबे नहीं करे, बड़ा चिंता के विषय है। तो बताथो कि नहीं तुमन? हमन बताथन, अपन घर चीला रोटी खवाए तो समझ आही। चीला रोटी बना के खवा देथन। हाँ, हाँ। वाकई में अब परंपरा मन नंदा जात है ना, सब धीरे धीरे करके। लेकिन अब ये मतलब अइसन कार्यक्रम के माध्यम से एक तरह से जिंदा रखे के कोशिश करे जाथे। जी, जी, जी। अउ का कुछ आप मन की तैयारी है? बहुत अच्छा ये तैयारी करा के भैया मन बताइस कि 16 तारीख के रैली में निकलना है, ठीक है। बिल्कुल तैयारी पूरा वार्ड वाले मन जाही? हाँ, पूरा वार्ड वाले मन बिल्कुल जाही, सब हमर दीदी मन जाही, साथ में मैं लेके जाहूँ, क्योंकि हरेली त्योहार हमर छत्तीसगढ़ के पहला त्योहार हरे और मैं खुद छत्तीसगढ़िया बेटी हरव। मोर गाँव में बिल्कुल हरेली त्योहार मनाथे। और हमर यहाँ तो पता ही नहीं चल पावा कि कब हरेली। मोर खुद बच्चा मन नहीं मना, हमन ला ऐसे पता नहीं चला कि आज हरेली त्योहार। तो बिल्कुल हमर भाई मन के माध्यम से बहुत जोर शोर से तैयारी है और हमर वार्ड के हमर पूरा महिला मन जाबो, हमर हरेली तिहार, हमर ये सब जबर हरेली के माध्यम से कहीं ना कहीं लइका मन के दिमाग में जाही कि का हरेली तिहार का होही। नृत्य होही, वनांचल गेड़ी नृत्य होही, पंथी नृत्य होही, राउत नाचा होही, कर्मा नृत्य होही, डंडा नृत्य होही, अखाड़ा होही, सुआ होही, कमार होही, गम्मत होही, छत्तीसगढ़ महतारी पुरखा मन के झांकी होही। मतलब जतक छत्तीसगढ़िया क्रांति जो अपन देखथन परंपरा है, जो हमर संस्कृति हावे, सबो चीज जो है ये जबर हरेली कार्यक्रम में दिखही। तो आप मन ला हमरो तरफ से जो है गाड़ा गाड़ा नेवता हावे, झारा झारा नेवता हावे, आवो और शामिल हो और छत्तीसगढ़िया क्रांति सेना के कार्यक्रम भी सफल बनाओ और स्वाभिमान ला बचाए बर अतना करे लगही तो आप मन भी शामिल हो। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। गुरु बाबा घासीदास की जय। बमलेश्वरी दाई की जय। बुढ़ादेव की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। 16 तारीख को रैली निकली सतनाम भवन से रिसाली और हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हे। सब झन ला निकलना और सब लइका बच्चा सियान सब ला आना जरूरी है, है ना? और जतना हो सके सब झन ला बताबे और एले अउ पॉम्पलेट है ना? सब तिहार के जोरों शोर होथे तो हरेली भी होना चाहिए।